लेफ्टिनेंट गवर्नर होरें लोकें गी कीती अपील जे कोविड-19 दे फैलाव गी रोकने लेई सभनें हिदायतें दा करन पालन। कोविड बारै जागरूकता पैदा करने दे धर्म गुरुएं दा कीता आह्वान। डाक्टर जितेंद्र सिंह होरें उधमपुर ते डोडा च केंद्र प्रायोजित स्कीमें तैह्त हासल उपलब्धियें दा लैता जायजा। ते प्रशासनिक कौंसल ने Jammu Kashmir Real Estate Regulation and Development Rules 2020 दे मसौदे गी दित्ती मंजूरी। नमस्कार, दूरदर्शन केंद्र जम्मू आसेआ पेश डोगरी खबरें दा बुलेटिन दिक्खने आह्ले सभनें दर्शकें दा स्वागत ऐ। में आं जूही मोहन ते हून तफसील कन्नै खबरां। लेफ्टिनेंट गवर्नर गिरीश चंद्र मुर्मू होरें मजहबी लीडरें गी आग्रह कीता ऐ जे ओह् कोविड-19 महामारी गी रोकने लेई मास्क लाने ते सोशल डिस्टेंसिंग जनेहियें हिदायतें दा पालन करने लेई अपने समर्थकें गी प्रेरित करने लेई म्हत्तवपूर्ण भूमिका अदा करन। लेफ्टिनेंट गवर्नर होर कल राजभवन श्रीनगर च वादी दे बक्ख-बक्ख धर्म गुरुएं ते अकीदें दे सरपरस्तें कन्नै गल्लबात करा करदे हे। उ'नें धर्म गुरुएं गी आखेआ जे लोकें गी इस गल्लै बारै जागरूक बनाने च महामारी दी रोकथाम लेई जरूरी जारी हिदायतें दा ईमानदारी कन्नै पालन कीता जा। तोआईं लेफ्टिनेंट गवर्नर जीसी मुर्मू होरें अपने इक वीडियो सनेह च केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दे लोकें गी बी अपील कीती ऐ जे ओह् कोविड-19 महामारी दे फैलाव गी रोकने लेई सरकार आसेआ जारी हिदायतें दा पूरी चाल्ली पालन करन। उ'नें लोकें गी एह् अपील बी कीती जे कोविड-19 खलाफ लड़ाई च ओह् सरकार कन्नै सैह्योग करन। लेकिन अनलॉक शुरू होते हुए ही फिर से लास्ट 15 दिनों में केसेस, पॉजिटिव केसेस बढ़ने लगी है। इस परिस्थिति में मैं आप सबको अपील करना चाहूँगा, इकोनॉमिक डेवलपमेंट के साथ साथ जान माल को सुरक्षित रखना सभी का कर्तव्य है। भारत सरकार के ओर से समय समय पे दिए गए सूचना के हिसाब से हम लोग गाइडलाइन जनता के समक्ष रखते हैं। खास करके इसमें सभी नागरिकों का अहम भूमिका है। खुद ही अपने आप को इस संक्रमण से बचा सकते हैं। इसीलिए मेरी अपील है कि जब पब्लिक प्लेसेस में आप बाहर निकलते हो, मास्क अवश्य उपयोग करें और सोशल डिस्टेंसिंग का जो गाइडलाइन है, उसको फॉलो करें। इसी परिस्थिति में अगर ये हम नहीं फॉलो करेंगे, संक्रमण और तेजी गति से फैलने की संभावना है। इसीलिए आप सबको अपील करना चाहूँगा, प्रशासन के साथ रह के सभी नियमों का पालन करें, क्योंकि अगर जान है तो जहान है। इकोनॉमिक एक्टिविटीज़ भी ज़रूरी है, हमने इसी का ध्यान में रखते हुए कुछ जगह में रिलैक्सेशन किया है, लेकिन कश्मीर रीजन में बहुत सारे हॉटस्पॉट हैं। हॉटस्पॉट में अभी भी खतरा टला नहीं है, इसीलिए इसी एरिया में आप लोग सभी गाइडलाइन फॉलो करें और प्रशासन को मदद करें। तो तोआईं जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश च कोविड-19 महामारी दे कल 441 नमें मामले सामने आए, जिंदे च 43 जम्मू प्रांता दे न ते 398 कश्मीर वादी दे न। इ'नेंगी रलाइयै प्रदेश च कोरोना मरीजें दी कुल गिनतरी 13,198 होई गेई ऐ। इंदे चा 7,165 ठीक होई गेदे न ते 5,797 एक्टिव पॉजिटिव मामले न। इस्सै दौरान अज्ज केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च कोविड-19 महामारी कारण अट्ठें होर मरीजें दी मौत होई जाने करी एह् बी खबर थ्होआ करदी ऐ। तोआईं मुल्खा च पिछले 24 घैंटे दौरान 38,902 नमें मामले सामने आए ते इस करी कुल मामले 10,77,618 होई गे न। कोविड-19 कारण 543 लोकें दी मौत होई गेई ऐ। इ'नेंगी रलाइयै इस महामारी कारण मुल्ख च हून तोड़ी 26,816 मरीजें दी मौत होई चुकी दी ऐ। डोगरी खबरां अजें जारी न, पर पैह्ले इक जरूरी सनेहा कोरोना सरबंधी। एक सर्किट हाउस। नोवेल कोरोना वायरस बीमारी को फैलने से रोका जा सकता है। खांसते और छींकते वक्त अपने मुंह पर रुमाल और टिश्यू रखकर इसे फैलने से रोक सकते हैं। दीदी, ये देखो। नोवेल कोरोना वायरस बीमारी को फैलने से रोका जा सकता है। खांसी और छींक के बाद और बच्चे को छूने से पहले अपने हाथों को साबुन से धोकर इसे फैलने से रोक सकते हैं। अपनी सुरक्षा के लिए हमारी मदद करें। अगर आपको खांसी, बुखार या सांस लेने में तकलीफ हो, तो तुरंत नजदीकी स्वास्थ्य केंद्र जाएं या हेल्पलाइन नंबर 911123978046 पर संपर्क करें। ब्रेक परैंत इक बारी परतियै तुं'दा डोगरी खबरें च स्वागत ऐ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें उधमपुर जिले च केंद्री स्कीमें दी उपलब्धियें दा जायजा लैता। उधमपुर दी जिला विकास तालमेल ते निगरान कमेटी दी बैठक च केंद्री मंत्री होरें वीडियो कांफ्रेंसिंग राहें बागवानी, बिजली विकास विभाग, कृषि, पीएमएजीवाई, आयुष्मान भारत, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना तैह्त उपलब्धियें दा जायजा लैता। एह्दे अलावा देविका परियोजना, मैडिकल कालेज, राष्ट्रीय राजमार्ग, नमां डिग्री कालेज, पीएमजीएसवाई, सड़कें ते बैक टू विलेज सनें बड्डी परियोजनाएं दे कम्में दी बी मंत्री होरें समीक्षा कीती। उ'नें प्रशासन गी निर्देश दित्ते जे पीएमजीएसवाई तैह्त नमीं शिड़कें गी शामल करने आस्तै चुने दे नुमाइंदें दी सलाह लैती जा। केंद्री मंत्री होरें डिजिटलीकरण कार्यक्रम दा बी जायजा लैता। उ'नें डिप्टी कमिशनर होरें गी दो सरकारी स्कूलें दी ताल करने लेई आखेआ, जि'नेंगी माडल स्कूल दे तौर पर विकसित कीता जाई सकै। डिप्टी कमिशनर होरें मंग कीती जे जीविका स्कीम तैह्त मती धन राशि जारी कीती जा। केंद्री मंत्री होरें इस मौके पर देविका नदी दे कंढे बनने आह्ले देविका थीम पार्क दे कम्मै दा बी उद्घाटन कीता। इस परियोजना तैह्त सैलतन ते पार्किंग दी सुविधा गी विकसित कीता जाग। तोआईं केंद्री राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज वीडियो कांफ्रेंसिंग राहें डोडा दी जिला विकास तालमेल ते निगरान कमेटी दी बी इक बैठक च डोडा च जारी केंद्र प्रायोजित विकास स्कीमें दा जायजा लैता। केंद्री मंत्री होरें इस दौरान भेला थमां परनोट तोड़ी दी 6 किलोमीटर लम्मी शिड़क ते जरनैली शिड़क थमां गंडोट तोड़ी दी 8 किलोमीटर लम्मी शिड़क दा ई उद्घाटन करियै उ'नेंगी लोकें गी समर्पित कीता। Your exercise, quarantine center वहाँ पर बन गए थे पहले से ही, and you had also तो ऑनरेबल जो एमपी है लोकसभा हमारे डॉक्टर जितेंद्र सिंह जी, एमओएस, इंडिपेंडेंट चार्ज पीएमओ, उन्होंने वो चेयर की थी। तो इसमें जो है डिस्ट्रिक्ट का हमारा डेवलपमेंटल सिनारियो, सेंट्रल गवर्नमेंट की जो स्कीम्स हमारे पास चल रही हैं, उनका उन्होंने विस्तार से रिव्यू लिया और काफ़ी सारे एरिया के बारे में, काफ़ी सारी चीज़ों के बारे में उन्होंने डायरेक्शंस दी। उसी के साथ साथ जो नए हमारे पास में जो इनपुट्स हुए हैं, कई सारे पीएमजीएसवाई के रोड्स हमारे पास एडिशनली तकरीबन 10 रोड्स ऐसे हैं जिनको लोकार्पण हमने किया है। 40 करोड़ की लागत से ये सारे रोड बने थे, तकरीबन 60 किलोमीटर का एरिया। ऐसे अलग अलग इश्यूज़ पे उन्होंने विस्तार से जो है वो रिव्यू लिया। उसी के साथ साथ जो हमारे बीडीसी चेयरमैन थे कुछ, उनसे दो तीन लोगों से उन्होंने वार्तालाप भी किया। तो कुल मिला के जो है वो एक डेवलपमेंटल सिनारियो जो पिछले साल भर में अचीवमेंट्स थी, वो उनके सामने हमने समक्ष रखी। श्रीनगर च लेफ्टिनेंट गवर्नर जीसी मुर्मू हुंदी प्रधानता च लग्गी दी प्रशासनिक कौंसल दी बैठक च Jammu Kashmir Real Estate Regulation and Development Act 2016 तैह्त Jammu Kashmir Real Estate Regulation and Development Rules 2020 दे मसौदे गी मंजूरी दित्ती गेई ऐ। इस फैसले कन्नै केंद्र शासित प्रदेश च Real Estate Regulation and Development Authority दी स्थापना दा रस्ता साफ होई जाग ते एह्दे कन्नै रियल एस्टेट दे नियम कायदे बनाए जाई सकङन, जिंदे च असरदार ते पारदर्शी तरीके कन्नै जिमीं दे प्लाट, फ्लैट, इमारतें ते रियल एस्टेट प्रोजेक्ट दी बिक्री करना शामल ऐ। एह्दे तैह्त इक न्यायपूर्ण व्यवस्था कायम करियै उपभोक्ताएं दे हितें दी राक्खी बी कीती जाई सकग। प्रशासन कौंसल ने खुराक सप्लाई ते उपभोक्ता मामले दे मैह्कमे दी केंद्र दी राष्ट्रीय कृषि सहकारिता फेडरेशन थमां 3000 मीट्रिक टन खंड खरीदने गी बी मंजूरी दित्ती ऐ। स्पैशल शुगर स्कीम तैह्त सार्वजनिक बंड सरिस्ते राहें अंत्योदय अन्न योजना ते फ्री राशन कार्ड पर सब्सिडी आह्ली 1 किलो खंड हासल करोआई जाग। इस ब'रे जनवरी म्हीने थमां दित्ती जाने आह्ली केंद्री सब्सिडी आह्ली इस खंड दा मुल्ल फी किलो 13.5 रपेऽ ऐ। तोआईं उपराज्यपाल गिरीश चंद्र मुर्मू होरें कल कुपवाड़ा जिले दा पब्लिक आउटरीच कार्यक्रम तैह्त दौरा कीता ते लोकें दे 20 प्रतिनिधिमंडलें कन्नै मलाटी करियै इलाके दी विकास सरबंधी जरूरतें ते दूए मामलें दा जायजा लैता। उ'नें इस मौके पर आखेआ जे कुसा बी इलाके दे टिकाऊ विकास आस्तै मुंडले स्तर दे संस्थानें दा सशक्तिकरण ते लोकें दी भ्याली लाजमी हुंदी न। उपराज्यपाल होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च पारदर्शी, जवाबदेह ते नागरिकें दी भलाई बेहतरी आह्ला प्रशासन कायम ऐ, जेह्दे राहें सार्वजनिक सेवाएं ते विकास कम्में च आम लोकें दी शमूलियत च लगातार बाद्धा कीता जा करदा ऐ। लॉकडाउन कारण बाह्रली थाह्रें फसे दे जम्मू कश्मीर दे तकरीबन 2,39,966 लोकें गी कोविड खास रेलें ते बस्सें राहें वापस आह्नेआ गेआ ऐ। बाह्र फसे दे इ'नें लोकें चा 1,66,274 लोकें गी लखनपुर राहें वापस आह्नेआ गेआ ऐ, जिसलै के 73,692 लोकें गी 88 खास रेल गड्डियें राहें जम्मू ते उधमपुर रेलवे स्टेशन पजाया गेआ। एह्दे अलावा बाह्र फसे दे 3,995 लोक इस म्हीने दी 18 ते 19 तरीक गी बडलै लखनपुर राहें जम्मू कश्मीर च दाखल होए, जिसलै के अज्ज 946 लोक, ऐसे लोक 67मीं दिल्ली कोविड खास रेलें च जम्मू पुज्जे। तोआईं जम्मू कश्मीर च दस्तकारी उत्पादें दे निर्यात च बाद्धा करने दे योगदान देने आह्ली त्र'ऊं कारोबारी फर्में ते जम्मू कश्मीर दस्तकारी ते हत्थकरघा विभाग गी अजय शंकर मेमोरियल पुरस्कार कन्नै सम्मानत कीता गेआ ऐ। Export Promotion Council for Handicrafts आसेआ 49वें IHGF Delhi मेले दे वर्चुअल समापन समारोह च दित्ते गे। जम्मू कश्मीर गी सर्वश्रेष्ठ वर्चुअल बूथ आह्ली श्रेणी च पुरस्कार दित्ते गे। इस वर्चुअल मेले दा जम्मू कश्मीर दस्तकारी उद्योग गी बड़ा मता फायदा होआ, की जे विश्व स्तर दे 7000 शा बद्ध खरीदारें संपर्क कीते न। दिल्ली च कराए गेदे वर्चुअल मेले च जम्मू कश्मीर दे 38 दस्तकारी उद्यमियें ते निर्यातकें हिस्सा लैता हा। डोडा दे प्हाड़ी जिले च 2004 तगर सिर्फ 5 फीसदी सड़क संपर्क उपलब्ध हा, जेह्ड़ा दूए जिलें दे मकाबले सभनें शा घट्ट हा। पर ओह्दे बाद सरकारै सभनें ग्राएं गी शिड़कें कन्नै जोड़ने दे जतनें च तेजी आंदी ते इंदे चा इक शिड़क बेरबाग थमां कनाल ऐ, जिसी R&B विभाग आसेआ 9 करोड़ 98 लक्ख रपें दी लागत कन्नै बनाया जा'रदा ऐ। इस 10.75 किलोमीटर लम्मी शिड़क दे बनने पर इलाके दे लोकें गी जिला मुख्यालय कन्नै सड़क संपर्क दी सुविधा थ्होई जाग। कनाल दे लोकें दी मोटरेबल शिड़क दी बड़ी परानी मंग ही। लोकें हून इस मंग दे पूरे होने पर खुशी प्रगट कीती ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते उंदी सरकार दा शुक्रिया अदा कीता ऐ। काफ़ी लोगों को, मतलब, प्राप्ति हुई है कि ये रोड बनने में कम से कम 20-30 गांव बीच में, रोड के बीच में आते हैं और जहां एंड है इसका, तो वहां भी काफ़ी आबादी है। रियासी जिले च रेवेन्यू विभाग आसेआ डोमिसाइल सर्टिफिकेट जारी करने आस्तै रोजाना बडलै 6 बजे कोला रातीं 10 बजे तगर ते छुट्टी आह्ले दिन बी कम्म कीता जा करदा ऐ। दूरदर्शन समाचार कन्नै गल्लबात करदे होई तसीलदार रियासी मुंशी राम होरें दस्सेआ जे ऑनलाइन दरखास्तें पर 1300 ते ऑफलाइन दरखास्तें पर 900 सर्टिफिकेट अजें तगर जारी करी दित्ते गे न। 900 इशू किए हैं, जबकि दोनों मिला के ऑफलाइन और ऑनलाइन आज तक हमारे पास 5000 के करीब जो हैं वो एप्लीकेशनें आ चुकी हैं। थोड़ा नेट स्लो होने की वजह से हमारी प्रोग्रेस कम है, इसलिए हम ऑफलाइन भी अब ले रहे हैं, क्योंकि कुछ लोगों को फार्म फुर्म भरना है बच्चों को, इसलिए हम उनको भी वो डिनाई नहीं कर रहे हैं। ऑफलाइन भी हम लेना शुरू कर गए हैं। कुल जम्मू कश्मीर पंचायत कांफ्रेंस ने, जेह्ड़ी चुने गेदे पंचायत सदस्यें दा प्रमुख संगठन ऐ, केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर सरकार आसेआ ब्लाक विकास कौंसलें दे चेयरपर्सन ते पैंचें सरपैंचें दा आतंकवादी घटना च मौत होई जाने पर 25 लक्ख रपें दा बीमा कीते जाने दा स्वागत कीता ऐ। कांफ्रेंस दे प्रधान अनिल शर्मा होरें सरकार दे इस फैसले दा स्वागत करदे होई आखेआ जे उंदे संगठन दी एह् बड़ी परानी मंग ही, जेह्ड़ी हून मंजूर करी लैती गेई ऐ। तोआईं जम्मू कश्मीर पंचायत कांफ्रेंस ने केंद्र शासित प्रदेश दे उस फैसले दा स्वागत कीता ऐ, जेह्दे च पंचायती राज संस्थानें गी खास इख्तियारें ते अधिकारें कन्नै सशक्त बनाने दा गल्ल कीती गेई ऐ। कठुआ जिले दे परनोटी ब्लाक च मीडिया दे लोकें गी संबोधित करदे होई कांफ्रेंस दे कठुआ जिला प्रधान बृजेश्वर सिंह ते जनरल सैक्रेटरी विजय टगोत्रा होरें आखेआ जे एह् पैह्ला मौका ऐ जे पंचायतें गी ऐसे अधिकार दित्ते गे न जे एह् बी आखेआ जे एह्दे कन्नै ग्रामीण इलाकें च विकास गी अग्गें बधाने लेई पंचायतें दी मदद हासल होग। उधमपुर जिले दे ग्रामीण इलाके च गरीब परिवारें आस्तै प्रधानमंत्री आवास योजना स्कीम तैह्त पक्के मकान बनाए जा'रदे न। जिले दी चक्क रखवाला पंचैत च बी इस योजना तैह्त मकान बनाए जा करदे न। इक लाभार्थी पुरुषोत्तम दत्त होरें दस्सेआ जे अपना पक्का मकान बनने पर ओह् बड़े खुश न। उ'नें प्रधानमंत्री मोदी हुंदा इस स्कीम आस्तै धन्यवाद कीता। भारत रक्षा मंच, डोगरा ब्लड एसोसिएशन, आजाद ब्लड एसोसिएशन ते रेड क्रॉस आसेआ अज्ज सुपर स्पेशलिटी अस्पताल जम्मू च इक रक्तदान शिविर लाया गेआ। एह्दे च तकरीबन 50 लोकें रक्तदान कीता। अस्पताल दे सुपरिंटैंडेंट अरुण शर्मा होरें इस मौके पर आखेआ जे कोरोना वायरस दी महामारी दौरान इ'नें संस्थाएं खून दा दान करियै बड़े सराहनेजोग कम्म कीता ऐ ते इसलै इसदी बड़ी लोड़ बी ऐ ही। कठुआ च लोकें लखनपुर च नमां टोल प्लाजा बनाए जाने खिलाफ विरोध प्रदर्शन कीता ऐ। प्रदर्शनकारियें प्रशासन अग्गें अपील कीती जे लखनपुर च टोल प्लाजा बनाने दे फैसले गी वापस लैता जा। ते हून तापमान। मौसम विभाग दी सूचना मुजब पिछले 24 घैंटे दौरान जम्मू च बद्धोबद्ध तापमान 28 डिग्री सैल्सियस ते घट्टोघट्ट तापमान 23.7 डिग्री सैल्सियस रिकार्ड कीता गेआ ऐ। ते इसदे कन्नै गै डोगरी खबरें दा बुलेटिन खत्म होआ। इजाजत देओ, नमस्कार।